जब कौनो लइका के कौनो लइकी से प्यार हो जाला त उ लइकवा हइये गानवा गा के लइकिया के पटाइला। तहरा मुस्की कायल बा दिल हमरो घायल बा कि जब चले लो रहिया में हम पगला जानी। तहर मुस्की कायल बा दिल हमरो घायल बा। आ जब ब्रेकअप हो जाला तो Several days later. हेलो हेलो हाँ तुमने ब्रश नहीं किया? बस तेरी बहन के बुरमा। ब्रेकअप मतलब ब्रेकअप, इट्स ओवर। अंजलि, मैं तुम्हें भूल जाऊं ये हो नहीं सकता, और तुम मुझे भूल जाओ ये मैं होने नहीं दूंगा। अरे मर्दे तहा लोग के कुछ पता होता बा कि ना? नहीं। अरे मर्दे खेसारी लाल यादव एगो आरू गाना के रीमेक क के लिया तरन जौना के बोल बा जोगा के रख मैडम अपन मशीन। ना भाई लोग, खेसारी लाल यादव अपन पुरानका गाना के रीमेक क के फैन से लियावत तारन, लेकिन पवन भैया का करतारन रे? हई करतारन पवन भैया भीख मांगतारन। कहानी हम माल चल के चक्कर में मत रह, तो पैसा ले गेलू नया गाना हो। भाई लोग देखा लोग, जब जब पवन सिंह के मर्द मेहरारू वाला गाना आयला तब उ गाना देख के हमार उल्टी आयला। ना भाई लोग, इ गानवा के जौन प्रोड्यूसर बानू उ बड़ी दोगला बा। काहे कि पवन सिंह के जौन किस्मत में नहीं खे उहे इ गानवा में करवावता, लेकिन गाना बड़ी मस्त। एकदम इन्होंने वक्त बदल दिया, जज्बात बदल दिए, जिंदगी बदल दी। आरू इ गानवा में एगो बढ़िया कहानी बा। अब तो तू लोग जानते हो लोग कि मर्द मेहरारू में का होला। तू समझा? आरू ना तो कोनो बूढ़ पुरनिया के इ गाना सुनावल जाई तो ओकर याद आ जाई जब उ नाच देख के जात रहे त केंग ओकर मेहरारुआ ओकरा के मारत रहे। गाना में पवन सिंह तो बहुत बढ़िया गाना गाइबे करेलन, लेकिन गाना में हीरोइन के बात कलियाओ तो कोमल सिंह बहुत खूबसूरत बनही बारी, लेकिन उनकरा में टैलेंट कूट कूट के भरल बा। ना देखत रह लोग, बहुत तगड़ा एक्टिंग कइले बारी मेहरारू के। पवन भैया के मार के मुँह आदिहन।